हैं चीन भी सोचता होगा हम कब तक मांगते रहेंगे। सऊदी अरब कहता है ये कब अपने पांव पर खड़े होंगे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ का सेनेटर से खिताब। शहबाज शरीफ ने कहा IMF ने कोई नई शर्त ना लगा दी तो मामले तय हैं। पिछली हुकूमत ने IMF से मुआहिदा करके धज्जियां उड़ा दी। तमाम इत्तेहादियों का इत्तफाक है हुकूमत मियाद पूरी करेगी। अब सब यकसू हैं, जो 14 महीने हैं पूरी टर्म हमने इस्तेमाल करें। चीन कब तक हमारी मदद करेगा? कहता होगा यार ये कब तक हमारे पास आके हमसे मांगेंगे। सऊदी अरब कहता होगा हमारे भाई हैं, कब अपने पाँव पे खड़े होंगे। कोलिशन को, मियां नवाज शरीफ को तकलीफ थी कि हम कीमतें बढ़ाने जा रहे हैं। सबके ज़हन में एक बात थी, पहले रियासत बाद में सियासत। टोटल इनएक्सपीरियंस, अंडर 19 भी नहीं थी, अंडर 12 थी ये टीम। IMF तुला हुआ था, वो जो मुआहिदा था उसकी सारी चकें आप पूरी करें। हमें एतबार नहीं है। IMF से हमारा मुआहिदा चलाए ऑलमोस्ट वो तय हो गई है। IMF ने कोई और शर्त ना लगा दी। ये मामला होने जा रहा है। बहाने तलाश ना करें। सबको पता है मईशत हमारे दौर में मजबूत हुई, ये अदम इस्तेहकाम लाए, डमी बजट पेश करते रहे, मईशत तो तबाह होगी। PTI रहनुमा हम्माद अजहर का वज़ीर आज़म को जवाब। कहा IMF की हर बात मानते जा रहे हैं। महंगाई पैकेज लाकर मामला तय होंगे तो महंगाई बेरोजगारी का तूफान आएगा। कर रहे हैं, मईशत भी मजबूत जा रही थी तहरीक इंसाफ के दौर में। ये आए हैं, इन्होंने अवाम पैदा किया। तो जब आप मईशत ऐसे चलाएंगे मईशत तो तबाह होएगी ना। पहले आप कहते थे कि कीमत बढ़ा रहे हैं इसलिए हम महंगाई मकाओ मार्च कर रहे हैं। अब कह रहे हैं कि सारा मसला ये है कि इन्होंने कीमत बढ़ाई नहीं। पहले खुद फैसला कर लें कि ये अपोजिशन में झूठ बोल रहे थे या आप झूठ बोल रहे हैं। अगर तो इन्होंने महंगाई पैकेज ला के मामला तय करने हैं तो उससे तो अगले महीने से जो तूफान आना है बेरोजगारी का और महंगाई का और मईशत की तबाही का, मेरा नहीं ख्याल कि कोई भी पसे पर्दा या सामने पर्दा के इनको सहारा दे सकेगा। पेट्रोल और डीजल महंगा करके मुल्क को दिवालिया होने से बचा लिया। पाकिस्तान मुआशी तौर पर मुस्तहकम हो गया, रुपए की कद्र बढ़ रही है। वज़ीर ख़जाना मिफ्ताह इस्माइल कहते हैं बजट पर IMF से काफ़ी चीज़ों पर इत्तफाक हो गया। हमने सिर्फ अमीरों पर टैक्स लगाया है ताकि कर्ज के लिए हाथ ना फैलाना पड़े। वज़ीर आज़म के बच्चों की कंपनी पर भी टैक्स लगाया। वज़ीर आज़म और मेरा टैक्स भी बढ़ गया। काफ़ी बजट के मेजर्स पे IMF से एक अंडरस्टैंडिंग पैदा कर ली है। अमीर लोगों के ऊपर टैक्स लगाया है। इनकी आमदन 15 करोड़ रुपए है, उनके ऊपर 1%। जिनकी आमदन 30 करोड़ रुपए से ज़्यादा है उनके ऊपर 40% मजीद टैक्स लगाएंगे 1 साल के लिए। सबसे पहले शुगर के ऊपर टैक्स लगाया। जो वज़ीर आज़म के बेटों की भी कंपनी है उसके ऊपर भी टैक्स लगाया। वज़ीर आज़म के भी टैक्स बढ़ जाएगा, मेरी कंपनी का भी कम से कम 20-25 करोड़ रुपए से टैक्स बढ़ जाएगा। अमीर लोगों से टैक्स लेंगे इस साल ताकि आपको हर जगह पे फिर झोली ना फैलानी पड़े। हर जगह जाके आप लोन ले रहे हैं तो फिर कौन सी खुद मुख्तारी है। आप पाकिस्तान को दिवालिये की नहज पे छोड़ के गए थे, श्रीलंका बना रहे थे आप पाकिस्तान को। आप ये कहते हैं कि लोगों को न्यूट्रल नहीं होना चाहिए, तो भाई आपको भी प्रो पाकिस्तान होना चाहिए था ना। जो हमने ये पेट्रोल की प्राइस बढ़ाई है, जो डीजल की प्राइस बढ़ाई है, उससे पाकिस्तान को दिवालिये से बचाया है। आज पाकिस्तान फाइनेंशियली स्टेबल हो गया और आज हमारा रुपया भी डॉलर के सामने बढ़ रहा है। दूसरा बजट चल रहा है, एक और आ रहा है। IMF ने मजीद टैक्स लगाने का मुतालबा किया है। ये कहना था साबिक वज़ीर ख़जाना शौकत तरीन का। इस वक्त आपको बराह रास्त दिखाएंगे। बिलावल भुट्टो ग्रुप ऑफ फ्रेंड्स के इफ्तिताही इजलास से वर्चुअल खिताब करें। And institutions which are involved in the detecting of disinformation. The United Nations Department of Information can play a critical role in this context. Such a concrete international effort can help to expose and dismantle disinformation networks. Third, we should make a concentrated effort through cooperation to minimize the negative impact of disinformation on human rights and relations between communities and states by building firewalls against false information, ensuring transparency, adhering to human rights principles such as respect for personal privacy and reputation, preventing the propagation of racism, discrimination, and hate speech. The United Nations can develop a compendium of the best practices and guidelines for actions, including through the use of advanced technologies such as artificial intelligence, to serve as guidelines for national and international action. Fourth, the United Nations human rights mechanisms should highlight the negative impact of disinformation, also exercise due diligence in the use of unsubstantiated and questionable information in the evaluating of human rights situations. Fifth, the United Nations should develop rules, standards, and regulations for adherence by the private sector, social media companies, and other non-governmental actors. Sixth,
to discharge its extensive role and responsibilities. The United Nations Secretary General should create an interagency task force on disinformation and appoint a focal person for regular and ongoing interactions with member states, the private media, and online companies and stakeholders. Finally, the United Nations, perhaps through its Committee on Information, should open a comprehensive dialogue led by member states and with the participation of the private sector, business enterprise, media and social media platforms and civil society stakeholders to develop a coherent consensus on international cooperation to combat disinformation. I wish the group every success in its endeavors. I thank you. दूसरा बजट चल रहा है, एक और आ रहा है। IMF ने मजीद टैक्स लगाने का मुतालबा किया है। साबिक वज़ीर ख़जाना शौकत तरीन का सेनेट में इंकशाफ, कहा हुकूमत ने इक़्तिसादी सर्वे जारी किया, तमाम इशारे बेहतरीन थे, तो फिर मुल्क दिवालिया कैसे हो रहा था? ये सब मौजूदा हुकूमत की नालायकी है। 3 माह में बेहतरीन मईशत का कबाड़ा निकाल दिया, अब ठीक करें। एक और बजट आ रहा है, हमें पता चला कि IMF ने इनको कहा है कि आपने एडिशनल टैक्सेस लगाने हैं, 440 अरब रुपए के जो लोग अभी पे कर रहे हैं उसके ऊपर एक टैक्सेस लगाने हैं। कुछ हफ्ते पहले इसी हुकूमत ने साइन करके पेश किया है इकोनॉमिक सर्वे। किस बैंकरप्सी की बात कर रहे हैं? ये बैंकरप्सी है इनकी अपनी नाअहली की। आए और इन्होंने एक ही चीज की, ओहो आपने फ्रीज कर दिया। अरे फ्रीज किया, उसके लिए पैसे भी रखे, हमारे पे क्यों बोझ डाल रहे हैं? आपने अपनी नालायकी की वजह से नहीं की। हमारे वक्त में तो लोड शेडिंग नहीं होती थी, एकदम आपके वक्त में होना शुरू हो गया। 7,000 7,500 मेगावाट की होगी। लेफ्ट अ वेरी गुड इकोनॉमी फॉर यू, यू मेस्ड इट अप इन 3 months एंड नाउ फिक्स इट। हुकूमत टैक्स पर टैक्स लगा रही है और कराची के 3 नाबीना भाइयों के लिए जिंदगी का बोझ पड़ गया। मेहनत मजदूरी से गुजर औकात करने वाले भाई कहते हैं कि बिजली का बिल भर दें तो खाने को कुछ नहीं बचता। बहन ने बताया बाज़ लोग उन्हें भी नकली नोट पकड़ा जाते हैं। अली हसन रिपोर्ट करेंगे। कोई गाड़ियाँ भी देता है गलियों में। अल्लाह ताला मेरी आंखें ला दे। आंखों की अजीम नेमत से महरूम जिला मलीर बी एरिया के रहायशी 3 भाई जिंदगी की गाड़ी का पहिया चलाने के लिए गली मोहल्लों में घूमते दिखाई देते हैं। बादल बोल बादल बोल बादल बोल बादल बोल बेच के जो कुछ भी गुजारा होता है अल्लाह का शुक्र अदा कर लेते हैं। बिजली का बिल भरेंगे, फिर खाने की टेंशन होती है। कुव्वत बिसारत से महरूम फैसल हुसैन भी दुख दर्द के साथी हैं। गिरते संभलते गली मोहल्लों में सीओ नीम को बेचने के लिए सदाएं लगाते हैं। चटपटे मसाले वाले इतनी महंगाई कर दी है, मसाला भी 60 रुपए का लेता हूँ। महल्ले वाले तंग करते हैं, कभी पानी की थैली मारते हैं, कभी कपड़े खींचते हैं। मोहम्मद हुसैन इलेक्ट्रिशियन हैं जिन्हें अंदाजे से काम करने की वजह से कभी कभार कमाई का मौका मिल जाता है। घरेलू इंतजामात छोटी बहन नरगिस फातिमा संभालती हैं। बहुत से लोग नकली नोट वगैरह दे के सामान ले जाते हैं इन लोगों से, इन लोगों को पता ही नहीं होता बेचारों को। जब मैं वो नोट देखती हूँ तो मेरे खुद के आंसू निकल पड़ते हैं। सख्त मेहनत करने वाले ये भाई हर लम्हा खुदा का शुक्र अदा करते हैं। कुव्वत बिसारत से महरूम ये भाई इस उम्मीद कर रहे हैं कि शायद कोई मसीहा आ जाए और इनकी मुश्किलात हल कर दे। कैमरामैन शाहिद विरानी के साथ अली हसन, ARY न्यूज़ कराची। और हुमायूं सईद ने आखिरकार जिद छोड़ दी और लंदन पहुंच गए। कहते हैं लंदन नहीं जाऊंगा वाला बयान सियासी समझा जाए। हमारे नुमाइंदे जाहिद नूर से उन्होंने इस फिल्म पर दिलचस्प गुफ्तगू की है, आपको वो सुनवाते हैं। ज़बरदस्ती की शादी चाहूँगा कि मरकज़ी किरदार हुमायूं सईद लंदन पहुँच चुके हैं। वो लंदन कैसे पहुँचे, क्यों पहुँचे, नहीं आना चाहते थे, उनसे बात करते हैं कि वो कैसे आए हैं। देखो वो जो जिद की हुई थी ना, वो फिल्म के लिए की हुई थी। वो फिल्म में कहा हुआ मैंने कि लंदन नहीं जाऊँगा, लेकिन वो भी एक समझ लें कि आप सियासी बयान था और सियासी बयान जो है ना वो कभी गलत भी हो सकता है, कोई मसला नहीं है। लंदन वालों को ये बताने आया हूँ, हमारी प्रमोशन स्टार्ट हो गई हैं। लंदन वालों को ये बताने आया कि ये फिल्म ज़रूर देखनी है, लंदन नहीं जाऊँगा। फिल्म आपको पसंद आएगी चाहे मैं लंदन आऊँ ना हूँ। और फिल्म का म्यूजिक अच्छा है, 4 गाने हैं लेकिन अच्छे गाने हैं। फिल्म में सबसे शरीफ किरदार किसने किया है? मेरा ही है। आपका ही शरीफ है? ठीक है। बड़ा सीधा आदमी, सिंपल। हमारे साथ मौजूद थे हुमायूं सईद जो कि इन दिनों लंदन में मौजूद हैं। और कौम को चाय कम पीने का मशवरा देने वाले वफाकी वजीर एहसन इकबाल ने मानसहरा टी रिसर्च सेंटर का दौरा किया। मालूम नहीं दौरे के दौरान एहसन इकबाल और उनके वक्त को टोपियां किसी और ने पहनाई या उन्होंने खुद पहनी, लेकिन फुटेज में ख़ास तरतीब से खड़े मुख्तलिफ लोगों और मुख्तलिफ टोपियों ने दिलचस्प मंजर बना दिया।
مسائل دیے ہیں. ہمیں تو ایگریکلچر میں ایک ایکسپورٹنگ کنٹری بننا چاہیے اور ہماری جو اب ترقیاتی ہے. آگے بڑھے اور آپ کو بتائیں کہ کراچی میں لانڈھی کورنگی میڈیکل اسپتال 9 برس میں بھی تعمیر نہ ہو سکا. جو حصہ تعمیر ہوا تھا وہ بھی ٹوٹ پھوٹ کا شکار ہے. کراچی سے چاند نواب رپورٹ کریں گے. 2013 سے یہ کالج تعمیر ہو رہا ہے, ابھی تک اس کا کوئی پرسان حال نہیں ہے. لانڈھی کورنگی میڈیکل کالج اور اسپتال کی تعمیر کا کام 2013 میں شروع کیا گیا. پہلے تو تیزی سے کام ہوا, عمارات کا کچھ حصہ بھی بن گیا, لیکن بعد میں عمارت کی تعمیر کا کام روک دیا گیا. اس کے بعد سے عمارت آج تک تعمیر نہ ہو سکی. اس عمارت کا ڈیزائن آکسفورڈ یونیورسٹی سے لیا گیا تھا. اب حالات یہ ہیں کہ جو حصہ تعمیر ہوا وہ بھی دیکھ بھال نہ ہونے کی وجہ سے خستہ ہو رہا ہے. یہ اگر بن جائے تو لانڈھی کورنگی کے لیے بہت اچھا ہو جائے گا, کافی اچھی سہولت ہو جائے گی طلبہ و طالبات کے لیے. طالب علم بھی کہتے ہیں کہ سندھ حکومت جلد سے جلد عمارات کی تعمیر کرے تاکہ انہیں اچھی تعلیم مل سکے اور علاقے کے لوگوں کو بہتر علاج کی سہولیات بھی. ہم گورنمنٹ سے یہی اپیل کرتے ہیں کہ کچھ اس کی بہتری کے لیے سوچا جائے, ہمارے یہاں کی نوجوان نسل کچھ تعلیم حاصل کر سکے. 2013 سے ہی ابھی تک کچھ تعمیر نہیں ہوا, کچھ بھی نہیں ہوا. بجٹ میں ہر سال پیسے رکھے جاتے ہیں لیکن عمارت مکمل نہیں کی جاتی. یہ فنڈ کی وجہ ہے, فنڈ مل نہیں رہا. اب جب وہ سنا ہے کہ اگلے مہینے کے اندر جو ہے نا شاید یہ اسٹارٹ ہو جائے. اپریل 2021 میں ARY نیوز نے لانڈھی کورنگی میڈیکل کالج اور اسپتال کی نشاندہی کی تھی. یہاں پہ یہ منع کر رہے ہیں, کیوں منع کر رہے ہیں؟ اور یہ ہمارے ہاتھ کیمرے پہ رکھ رہے ہیں یہاں. جس کے بعد وزیر اعلیٰ سندھ نے دورہ کیا تھا لیکن اس کے باوجود کچھ نہ ہو سکا. لانڈھی کورنگی میڈیکل کالج اینڈ ہاسپٹل کی عمارت کو جلد سے جلد تعمیر کیا جائے تاکہ یہاں کے طلبہ و طالبات مسیح بن کے ملک اور قوم کی خدمت کر سکیں. کیمرہ مین شاہد ویرانی کے ساتھ چاند نواب, ARY نیوز, کراچی. پی ٹی آئی رہنما فاروق حبیب نے شہباز شریف کو بدترین ایڈمنسٹریٹر قرار دے دیا. کہا فوری الیکشن کی طرف جائیں, انتخاب سے بھاگ کیوں رہے ہیں. شہباز شریف نے پہلی تقریر میں اپریل سے مزدور کی تنخواہ 25,000 کرنے کا اعلان کیا, پھر اپنے ہی اعلان سے یو ٹرن لے لیا. نوٹیفیکیشن آیا ہے, اب 1 جولائی سے اس کا اطلاق ہوگا. پہلی تقریر شہباز شریف نے کی, انہوں نے کہا جی میں مزدور کی کم سے کم تنخواہ 25,000 روپے کرنے کا اعلان کرتا ہوں. اطلاق جو اپریل سے ہوگا. چند روز بعد 20 جون کو ایک نیا نوٹیفیکیشن آ جاتا ہے محکمہ لیبر پنجاب کی جانب سے. 25,000 منیمم ویج کا اب اطلاق 1 جولائی سے ہوگا. اپنے ہی نوٹیفیکیشن جاری کر کے اس کے اوپر یو ٹرن لے چکے ہیں. یہ یوٹیلٹی سٹور سے مفتاح اسماعیل صاحب, کون سے عام آدمی کو فائدہ ہو رہا ہے؟ عام آدمی تو دال کھاتا ہے, مرغی تو ویسے ہی ہمتا شہباز نے بہت مہنگی کی ہوئی ہے. شہباز شریف بدترین ایڈمنسٹریٹر ثابت ہو رہے ہیں. چیلنج کر رہے ہیں فوری انتخابات میں آئیں, میدان سے کیوں بھاگ رہے ہیں؟ عوام کے بعد حکومتی اتحادیوں کا صبر بھی جواب دینے لگا. پی پی ایم این اے آغا رفیع اللہ اپنی حکومت پر برس پڑے. قومی اسمبلی میں تقریر کرتے ہوئے کہا اب پچھلی حکومت کو کوسنے کا سلسلہ بند ہونا چاہیے. عوام کو باتیں نہیں کام چاہیے. رونا ہے کہ پچھلی حکومت نے یہ کیا. لوگوں کو آپ کی باتیں نہیں آپ کے کام نظر آئیں. آج مفتاح اسماعیل صاحب ہوں, چاہے وہ پچھلی حکومتوں کی ایک گورنمنٹ نے یہ پیرامیٹر سیٹ کرنا پڑے گا. ملزم ہیں, آپ کو یہ بھگتنا پڑے گا. 22 کروڑ عوام کب تک بھگتے ہیں؟ 25,000 روپے منیمم تنخواہ کی بات سندھ حکومت نے کی. پاک بھی آ گئی ہے, باقی صوبے بھی آ گئے, لیکن کہیں بھی 25,000. سر اس کو بھی چھوڑیں, آپ کے اس ہاؤس میں کیفیٹیریا ہے, اس کے اندر بھی 15,000 روپے تنخواہ ہے. اس آئین ساز ادارے کے اندر بھی اتنی غیر آئینی حرکت ہو رہی ہے. مشہور ترک مذہبی رہنما شیخ محمود آفندی 93 برس کی عمر میں استنبول میں وفات پا گئے. وہ ترکی میں سلسلہ نقش بندیہ کے روح رواں تھے. انہوں نے خلافت عثمانیہ کے بعد اسلامی علوم کی ترویج میں اہم کردار ادا کیا. ترک صدر طیب اردوان ان کی خانقاہ پر اکثر حاضری دیتے تھے. پاکستان سمیت دنیا بھر میں لاکھوں عقیدت مند امام آفندی کی وفات پر سوگوار ہیں.
اور برفباری کے بعد بابوسر ٹاپ پر پھنسے تمام افراد کو ریسکیو کر لیا گیا ہے۔ ریسکیو آپریشن کے دوران 200 سے زائد گاڑیوں کو نکالا گیا۔ بابوسر نیشنل ہائی وے سے برف ہٹانے کا کام جاری ہے۔ سرد ہواؤں اور پھسلن کے باعث شاہراہ سے برف ہٹانے میں مشکلات کا سامنا ہے۔ بابوسر ٹاپ پر درجہ حرارت -4 ڈگری سینٹی گریڈ ریکارڈ کیا گیا ہے، جبکہ لینڈ سلائیڈنگ کے باعث شاہراہ قراقرم کے مقام پر بند ہے۔ ڈپٹی کمشنر چلاس کے مطابق جلد ملبہ ہٹا کر سڑک ٹریفک کے لیے بحال کر دی جائے گی۔ بابوسر روڈ پر پھسلن کا خطرہ ہے۔ ڈرائیورز بریک کا کم سے کم استعمال کریں، کم رفتار پر گاڑی چلائیں۔ نیوز بلیٹن سے فی الحال اتنا ہی۔ دیکھتے رہیے ARY نیوز۔ اہم ترین خبریں اب ایک کلک کی دوری پر۔ آپ کے پسندیدہ ٹاک شوز ہوں یا اہم ملکی یا غیر ملکی شخصیات کی نیوز کانفرنسز، ہر لمحہ باخبر رہنے کے لیے سبسکرائب کریں ہمارا YouTube چینل۔ موسم کی صورتحال ہو یا کھیل کے میدان سے خبریں، اپنے موبائل فون سے ملکی اور بین الاقوامی اہم خبروں تک رسائی کے لیے ڈاؤن لوڈ کیجیے موبائل ایپ۔ باوثوق ذرائع سے مصدقہ خبروں، تجزیوں اور تبصروں سے مستفید ہونے کے لیے وزٹ کیجیے پاکستان کی سب سے بڑی نیوز ویب سائٹ www.arYnews.tv۔ ان سب کے علاوہ پاکستان کا سب سے بڑا فیس بک پیج ہو، سب سے بڑا نیوز انسٹاگرام اکاؤنٹ یا پھر ٹویٹر، ARY نیوز پہنچا رہا ہے خبریں سب سے پہلے آپ تک، تاکہ آپ رہیں ہر لمحہ باخبر۔